भेषजी शिवारुदसे भेषजी तयानु मृडजीवसे परिणो रुद्रस्विधायो अजमेधुष्कायतनयाय मृडमेधुष्मस्वति मशिवो नासुमना भो परमे तुम डालो तुम ओम परिणो रुद्रहेतुषायो अवस्मेधुष्कायतनया मेधुष्मसिवतिमसिवो नासुमन भव परमे वृक्षयाय धान्यधायं कृत्यमसार आसन विराकव्य वृद्धगे पितृदर्द विलोहतमस्य सुभगवासदन्ता सहस्राणि सहस्रोस बहुसरहेतयः ताशानि शानः पराचीनुखाविद्य संख्याता सहस्राणि रुद्राय भूम्याय तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तनमसि ओम नीढुष द्रापे यद संस्परितदी नीललोहित्यासां प्रजानां मेघां पशूनां किञ्चनामिमा रुद्राय दुष्कपर्दिने चेद्वीरायं प्रभराम हेवतीः यथाशमशत्युपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामेऽस्मिन्ननातुरम् जाते रुद्र शिवा तनु शिवा विश्वाहा भेषजी शिवा ऋतु स्वयं भेषजी तयानु मृडजीवसे पनिर्ध्यायो अवस्तु मां मघवसदभ्यां मनुष्यां मेढुस्तकाय तनयाय मृडमेढुस्मसिवतमसिवो नासुमना भो परमे वृक्ष्यायुधान् निधायं कृत्युं मसान्याचरं शास्त्रयोजनेव धन्वानि तनमसि नीलग्रीवासिकण्ठा सर्वायथाक्षमाचरः तेषागुं शास्त्रयोजनेव धन्वानि तनमसि ये वृक्षेषु स्पञ्जरानीलग्रीवा विलोहितः तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसि ये भूतानापतियो विशिखासा कपर्दिनः तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसि ये पथां प्रतिवृद्धा तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसि ये तीर्थानि प्रचरन्ति शिखराहस्तानि खङ्गिणः तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसि यन्निर्वितो पात्रोपयुक्तो जनानां तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसि एतावानश भूयगुं शशदसो रुद्रभिदस्रे तेषागुं सहस्रयोजनेव धन्वानि तन्वसि नमोऽस्तु रुद्रेभ्यो मत्कृपातेभ्यो दशप्राचीर्दशप्रतीचीदर्शो दीर्चिदतो दध्वाः तेभ्यो नमो यस्तेनो वन्दतो मृडेन्द्र दिस्मो यानेषु जम्भेद्धमः हरिः ओं नमोऽस्तु रुद्रेभ्यो अन्तरिक्षे खावाधिकवातेभ्यो दशप्राचीर्दशप्रतीचीदर्शो दीर्चिदतो दध्वाः तेभ्यो नमो यस्तेनो वन्दतो मृडेन्द्र दिस्मो यानेषु जम्भेद्धमः हरिः ओं नमोऽस्तु रुद्रेभ्यो ये पृथिव्येखामन्यमिकवातेभ्यो दशप्राचीर्दशप्रतीचीदर्शो दीर्चिदतो दध्वाः तेभ्यो नमो यस्तेनो मृडेन्द्र दिस्मो यानेषु जम्भेद्धमः हरिः ओं ॐ भुवः ॐ स्वः हरिः ओं वयग्गुं सोमव्रतेषु मनुष्यसि बिभ्रतः सर्वं तस्नाभ्यामीशानं मन्युन् महादेव मन्तासरभ्यो नो गृह्णेव निष्ठुनः वशेषं सिंहीनिकोशाभ्याम् ओम उग्रलोहितेन मित्रगुं सोमव्रतेन किरीटेन मरतो बलेन साध्यान् प्रमुदा बोसकण्ठगुं रुद्रस्यान्तः पार्श्व्यं महादेवस्य क्रक्षवर्षनिष्ठः पशुपते पुरी तते लोमभ्या स्वाहा त्वचे स्वाहा लोहिताय स्वाहा मेदोभ्या स्वाहा मागुंसेभ्या स्वाहा अश्नावभ्या स्वाहा हस्तभ्या स्वाहा मिजभ्या स्वाहा रेतसे स्वाहा पायवे स्वाहा आयासाय स्वाहा संयासाय स्वाहा आयासाय स्वाहा प्रायासाय स्वाहा संयासाय स्वाहा व्यासाय स्वाहोद्यासाय स्वाहा शुचे स्वाहा शुचिते स्वाहा शोचमानाय स्वाहा शोकाय स्वाहा तपसे स्वाहा तप्यते स्वाहा तप्यमानाय स्वाहा तप्याय स्वाहा घर्माय स्वाहा निष्कृत्ते स्वाहा प्रायश्चित्ते स्वाहा द्वेषजाय स्वाहा यमाय स्वाहा इंद्रकाय स्वाहा मृतवे स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्महत्याय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा द्यावा पृथिवीभ्यागुं स्वाहा ओम भुवः ओम स्वः हरिः ओम नहीं चलता था ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम वाजस्य मे प्रसवस्य मे प्रियतेश्च मे प्रसतेश्च मे धेतेश्च मे क्रतोश्च मे स्वरश्च मे ज्योतिश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतेश्च मे ज्योतिश्च मे शस्य मे यज्ञेन कल्पन्ताम् ओम प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे स्वश्च मे चित्तञ्च मे आधीतञ्च मे वाक्यञ्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोतञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ओम ओजश्च मे सहश्च मे आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे अंगानि च मे स्थानि च मे पुरुगुंखि च मे शरीराणि च मे आयुष्य मे जरा च मे यज्ञेन कल्पन्ताम्
ओम ज्येष्ठं च मे आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे यंभश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्किमा च मे द्राघिमा च मे वृद्धिं च मे वृद्धिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् सत्यं च मे श्रद्धा च मे जगं च मे धनं च मे विश्वं च मे महाश मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिख्यमाणं च मे शुक्रं च मे सुकृतं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ओम मृतं च मे मृतं च मे अक्षयं च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्यं च मे अनुमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुखाश्च मे सुदनं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ओम जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे ज्ञात्रं च मे प्रसूश्च मे क्षीरं च मे लेयश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् संच मे मयश्च मे प्रियंच मे अनुकामाश्च मे कामाश्च मे सोमनश्च मे भगश्च मे द्रमणं च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वसीयश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ओम उक्रं च मे सौन्द्रता च मे पयश्च मे सरश्च मे घृतं च मे मधु च मे सन्दिग्ध मे सपीतिश्च मे कृष्टिश्च मे वृष्टिश्च मे जयत्रं च मे अद्विजं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ओम मे भूतं च मे भूतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ओम वसु च मे वसतिश्च मे कर्मश्च मे शक्तिश्च मे अर्थश्च मे एमश्च मे इत्यादि मे गतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मे इंद्रश्च मे सोमश्च मे इंद्रश्च मे सविता च मे इंद्रश्च मे सरस्वती च मे इंद्रश्च मे पूखा च मे इंद्रश्च मे बृहस्पतिश्च मे इंद्रश्च